जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया ब्लॉग वीडियो में। संगवारी हो, बिहनिया बिहनिया के बेरा ए, मस्त मैं हा अपन खेत आहा संगवारी हो। किसान आदमी संगवारी हो, सुबह सुबह अपन खेत आके अपन दिन के शुरुआत करथे संगवारी हो। मउहा जाड़ करा संगवारी हो, मउहा जाड़ ऐसे सियान मन किथे भाई कि मउहा ए दिन म टपकथे, तेकर वजह से मउहा जाड़ करथे करके। संगवारी हो, अगर आप मन ला अउ कुछ एकर कारण पता होही मउहा जाड़ के, त आप मन कमेंट करके जरूर बताओ। जैसे कि आप मन ला पता होही संगवारी हो, कल मैं हा अपन जो धान बर तना छेदक के दवाई हो, ओला आज एमा छिड़काव करने वाला हूँ संगवारी हो। काबर कि जैसे जैसे गर्मी के प्रकोप होत हे, वैसे वैसे ही धान में तना छेदक के प्रकोप ह बढ़ते जात संगवारी हो। अभी का हे, ये ह निकले वाला अवस्था में हे, त एकर निदान करना मोला बहुत जरूरी हे, नहीं तो उत्पादन में बहुत कमी आही संगवारी हो। संगवारी हो, हमन कभी गर्मी धान नहीं बोए रहेन, त ए साल बो के देखे हन कैसे होथे गर्मी धान, इसे के बड़ समस्या संगवारी हो। पाँच-छः परत हो गई स्प्रेयर मारत, आखिरी में भी हमन ला तना छेदक के प्रकोप अभी दिखत हे, त ओ समस्या हमन ला आवत हे संगवारी हो। देखथन हमन ह संगवारी हो, काबर कि हमर लास्ट स्प्रे हे, उपचार हरे, जतका हो जी ओतका बढ़िया हे संगवारी हो। अभी तक जतका हमन दवाई डाले हन, ओतका ह अभी कारगर साबित होइस हे। अगर संगवारी हो, आपो मन के धान में अगर तना छेदक आए होही, त मैं जो दवाई डालत हव, वो फार्मूला ला आप मन ला डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँ संगवारी हो, आप मन अपन खेत में डाल के जरूर देखो संगवारी हो। त संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ के आदमी मन बिहनिया बिहनिया अंगरा रोटी खाथन। हमन नाश्ता नहीं करन ना बेटा, का खाथन? अंगरा रोटी। चल तिया, चल घर जाबो, चल। साइकिल चलाबे बेटा? दिखत तो नहीं रे। त संगवारी हो, हमन आ गए हैं अभी अपन धान म स्प्रे मारे बर। घोल वोल बना लेथन संगवारी हो, ओकर बाद स्प्रे ला मारबो। मैं आप मन ला दिखात हूँ तना छेदक के जो हमन दवाई लाए हन ओला। त संगवारी हो, ए हरे माहुर के ना, माहुर के हरे ना, पाईमेट्रोजिन 50% WG। अउ संगवारी हो, ए हरे अंतर प्रवाही फफूंद नाशक, यानी कि एमा एकर जो फार्मूला है, वो है प्रोपिकोनाजोल 10.7% अउ ट्राईसाइक्लोजोन 34.2% हरे। ये फंगीसाइड हरे संगवारी हो। एकर से बोले हे, दवाई वाला बोले हे कि एकर फल फूल म वजन आही करके। अउ ये हरे छोटे से जो दवाई हवय, वो हरे हमर तना छेदक के। एकर जो फार्मूला हरे, वो हरे क्लोरोएंटीनिप्रोल 18.5% कीटनाशक हरे संगवारी हो, ये 5 ग्राम के हरे। 25 ml एला ना, फफूंदनाशी। एकदम छोटे से दिखत हे। के ml लगही ना? 60 ml के हरे एक स्प्रेयर में। सात आठ 56। सात स्प्रेयर मारना है इसमें। हमन सात स्प्रेयर मारथन, कई झन मन 10 स्प्रेयर मारथे, अपन अपन हिसाब से मात्रा ला डाल सकथे। संगवारी हो, धान मन ह मस्त सबो ह लगभग निकले के कगार में हवय। अउ कुछ कुछ जो पहिली से निकल गए हे, ओमन तो होय कगार में हे, मतलब जैसे लुए की स्थिति रहिथे ना, सुनहरा सुनहरा, वैसे टाइप के हो गए हे। संगवारी हो, पहला स्प्रेयर पड़ गए हे। देखो संगवारी हो, ये जमीन हे अभी पूरा पट्ठल हो गए हे, जड़ मन पूरा बांध ले संगवारी हो जमीन ले, बनेच कन बाढ़ गए। हमरो पापा भी कहा छोटे छोटे बाढ़ ही पीछे लगथे कहिके, लेकिन सोच के मुताबिक ठीक ठाक ही धान के प्रोग्रेस होए हे। बस ये है कि भारी दवाई पानी मारे लगत हे भाई, बिना जतने कहीं चीज ला तो होवय नहीं। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के किसान मन ला भारी परेशानी होथे। गर्मी धान बोए त कहीं कहीं जगह पानी के लेवल बहुत नीचे स्तर में गिर गए हे संगवारी, ओकर वजह से ओमन ह अपन गरमी धान ला अइसने छोड़ दे हे, गाय गरवा ल चरवावत हे। अउ बहुत से ऐसे हे, बहुत से ऐसे किसान हे जेकर धान पान सही हे, ओकर बाद ओमा बीमारी बहुत लगत हे, जैसे कि हमर मन में। शुरू शुरू में संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ऐसे आए, जैसे कि गर्मी धान बोए में बैन हे, ऐसे कहिके ओकर बावजूद भी हमन ह धान ला डाल दे रहे, जे होही वो देखे जाही, ऐसे करके संगवारी हो। त संगवारी हो, हमर खेत, धान के खेत में दवई छिड़काव हो गए हे। अब जावत हन अपन घर। शाम के बेरा हो गए हे। अउ आरू ला देखव, मुर्रा बर कैसे नहीं करत हे। भेल बनाना बेटा, मुर्रा के भेल खाबे? नहीं खास। त काबर चिल्लात हस? घूम घूम के खावा संगवारी हो, आरू ला मुर्रा के भेल ला। आरू चला खाबो रे। ये ले ना खाना। कैसे टुपला बीन के खावत हे। तो संगवारी हो, मैं जात हूँ अभी अपन झटका मशीन के बक्सा ला लाए बर। कल जो नइ बने रहिस हे, त आज बना के रखे हे, त ओला लाए बर जात हूँ संगवारी हो। हैं? बीचों बीच कर, बीचों बीच करबे, हम कैसे करबे? बीचों बीच कर देना यार। संगवारी हो, ये हरे झटका मशीन के खड्डा, जेला भाई ह बनावत हे। एंगल बस बचे ना एमा। 20 किलो 900 ग्राम। देख तो। या, देख, देख, देख। ऐसे मारेंगे तो ऐसे करत। ये ए जी, कैसे तिजोरी साफ करत हस का, पेंट लगा के? नहीं जी, तिजोरी ल धरे बर चमकात हंव। काला धरबे? तिजोरी में काला धर? सोना चांदी। झटका मशीन के बक्सा में प्राइमर वाइमर मारे के बाद थोड़ा से अपन खेत साइड टहरे बर आए हंव संगवारी हो। आज तो बाइक में आए हंव, लेकिन मैं हमेशा शाम का संगवारी हो अपन खेत साइड पैदल ही आता हूँ। काबर की संगवारी हो, शाम को मस्त शांत माहौल होथे ए साइड, ओकर वजह से ये साइड आना अच्छा लगथे। तो अगर आप मन ला आज के मोर ब्लॉग वीडियो ह पसंद आइस होही, खेती खार के जो गर्मी धान के समस्या हे, समाधान हे, ओकर दवाई वगैरह बताए हंव, अगर आप मन ला पसंद आइस होही तो वीडियो ला जरूर लाइक करहू अउ कमेंट करके बताहू कि कैसे लगिस हे हम आज की वीडियो ह। अउ नया संगवारी मन ह हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, ताकि मोर नया नया ब्लॉग वीडियो ह आप मन तक पहुँचते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।